मोटरसाइकिल बसाइदिनी तुझ्या त्या मुलाला मोटरसाइकिल आणि मुलाला खुली करा मोर 15 दिन करायचे बाकी आलटा बाय सुन जायली चेक कोला मुके तो भेटते गेला तुम्ही मां मी केता करली आलाच मी गोरा तालु पादे बने ते मोती का वाक्ता अच्छा सुता गया आज बोलते रही गोटे माजी गोटे माजी नानी मारा बोले गोटे माजी पाना गोटे पानी डाल माजी गोटे चंद्रमा चंद्रमा माजी तुमची गाला ना चंद्रमा चंद्रमा रे काय माजी नाही चंद्रमा अरे बाउंडी करेगा चंद्रमा काम कर रहे
Soniro lang ay desforma pura. Santa, motor na motor kuri. Dunia na kukulan. Tidak ada boleh. Cuma orang lain kata kau. Kalau mereka kurta itu saja. Motor nana ribet kuri. Kental itu ada boleh. Nak orang mabru. Ever maji mabru. Orang datang kerana berpikir tar. Sangai biar kah. Hai kan tu kau itu. Hai kai kinto nagara itu. Ada nakal nao saya kami terpura. Beja buat kata kau itu mana ya? Ada ya. Sun kami loh ya, mencari lo semua. Kai balik kai hita dah video belar kata. Kai balik kai hita dah video belar kata. Alta sabra lain mari. Alta sabra lain mari. Terbauri tahu berkada semuanya, nada tahu berkada semuanya. Tapi sebenarnya tidak kaya, aku tidak ada. Jawa bosin paling nabi lakan paling budi makam batu sakit munadan. Nodan sah? Munadan ratu konre. Nodan lus. Etkirin dari lus. Atur mai juga dari budi. Nodan ni baru batu. Berkumpul orang sakal budi. Modi ke bakta. Inas tanah. Nodan ni baru batu. Modi ke. Jodi.
माझी लोकता जाणवली करतो aku kontus itu saya lagu korek mampu bigota porde budris काय द्यायला रे भूक लागला ना बोट मग भूक लागला नी दाखव बाई खायला द्यायची काय काय खायला दिशी काय काय द्यायची ती काय काय बदलेलू aku pilih माझी रे माझी होय ना माझी विचार तो शोक मला दाखीन बोलतो काय सेंटा बदलेलू सीना बोली से मोठी किया pero देख तुम लोग ना सपना दिखली बोले मोटन से बुद्धि नय फिलोसफिया को दिचा की नय ने और मारा रे काय मारा এটা काय জীবন যদি গলা কামাই সমাই কুকুর সমান এদে কুকুর সমান মুই আগে জানি সবাই কাটা করুস কো काय काय करली ए जनी बिना तिरताली तिरशिलाई ने না জানতে না তুই কাটা করবু काय काय करली तब बुस तो कोणता भेट करी तुझा बसाई खाई अरे मुई काटा करू तुला तू काटा करू आई काला गुड्डू कालू देखो माई दीपा मारले मारू शकते काय छाडली काय की मारू मारला रे काय मार संगते मारवा ए बावडी तो काय जाम आणले काय रे संपेटा मार दो काय गोट मार काय भेट करता करता काय झालं ते संपेटा झाला पेटा मार दो काय छाडली तो काय दो मार काय काय तो काय दो मार मारा मार दारा काय पूजा मानायला चलायची ती बाकी होतं काय दुसरे मी ना बुजी तो दाखली काय बुजा ना मुदो ना या दाख मुदार या जिबी आर बुद्रीश ए बुद्रीश आर पेटा देश दुबईला बोली आव अरे मरी जाऊ नाही नाचोस रे ए बुद्रीश आर काय सुन कोई नहीं काय तेरा माल सुनाइला बोललो उसमें माल तेरा माल सुनाइला तू क्या आरो पिक्चर माल से तू क्या तर काय ना बस जाला काय आमु तो सोडून काय गेला तू तार कोण कादा जा मोठे कुडी आते बोलता ना बोलता ना कोटे कोडी असला यादा काय बोलले मी उचल खाते ती बोलली माझी यार तू कमर मी चालले माझी खांदा नवरी विचारली मरमार अंदू बचत की दया कर बापू बचत की साहाय्य करा मारी ती तो काय केलं हो बाबू बाई बाईला काय तू बुजू आता तुला काय केलं त्याला तू काय केलं
ମୁଁ ତ ମାରିଦେଇଛି ବାବୁ ମୋତେ ଟିକେ ଦୟାକରି ମେଡିକାଲରେ ପହଞ୍ଚେଇ ଦିଅ ନହେଲେ ମୁଁ ମରିଯିବି